भोरे भोरे फेंके जाता रही गोबरा बाबा जी कि भोरे भोरे फेंके जाता रही गोबरा कि काला गोबरा देखो कि हमाया चौके में देवारा के थो बड़ा कि काला गोबरा देखो अभिनय का आइल बा कि जब मिले न त मन मारता कि हमर गेहुआनी फन मारता ताली बजाम तब लोग का हो आर्यन भाई के सबके हम लोग पूजे है ना का हो भाई कि ई आवाज टन टन मारता कि हमर गेहुआनी फन आज आज एगो गाना पर हम नाचबो करब आ नाच के जाए भाई खातिर का काहे कि हो गइल हौ गनवा कि देवली के आड़ा ई रहे हो खड़ा हम गोबरा देखनी कि भोरे भोरे फेंके जाता रही गोबरा मागा रिकॉर्ड्स इसके बाद वो आएगा पनिया साहब मागा रिकॉर्ड्स प्रियांशु भाई बोल दिया पनिया साफ आएगा निके निहाल बोल दिया यही है कि देवरा ई ढोढ़ी के आशिक बा कि भातारा बसल जाके नासिक बा कंपनी का मालिक ये हुए हमार धनु भैया हमार मैंने समझी के बड़का भैया हूँ इनके इतना मानता हूँ ना कि आज चंचल का गाना 100 मिलियन चल गया तो 3 करोड़ रुपया भैया कमा ले तो हमारे खाता में गिरल रहे का हो जाए तो हमारे खाता में गिरल बा धनु भैया बहुत अच्छे आदमी हैं गोलू बाबा गोलू पांडे सब लोग अच्छे आदमी हैं आज आर्यन भाई के बियाह में हमने के तिलक में जुटल बानी सब वर वधु के ढेर सारा शुभ कामना भैया सब है अरे वकील करना चल रहनी बेरा कहाँ बा बनारस माने इतना प्रेम बा यहाँ से कि आज काम छोड़ के यहाँ खाती आइल सब लोग हमारे गार्जियन बा सब लोग हमारे भाई बा लोग सब लोग के प्रणाम करते हैं गोड़ लगता है आज प्रेम बा कि हम भाई खाती हम आइल बा ताली बजा कर सरपा दे देंगे कि चंचलवा यहाँ खाती आइल बा सब छोड़ आर्यन भाई का दी सब छोड़ के आइल बानी चल तू ओकरा बाद तू नचबू लोग ओकरा बाद हम ही नाचब कि जब मिले न त मन मारता कि हमर गेहुआनी फन आज मैं आर्यन भाई का तिलक में मैं नाचूंगा क्योंकि मैं पर्सनली भाई खाती आया हूँ सब छोड़ के आया हूँ मैं आर्यन भाई खाती मैं कि देवली के रहे हो खड़ा हम गोबरा देखो कि भोरे भोरे फेंके जाता रही गोबरा भोरे भोरे फेंके जाता रही गोबरा चौकावली धनवा धुआ कोई देहबा
बनौले बा खेलावना माई रे माई माई रे माई पछतनिया के गावना हाय कि सवाद भइले कर कला सिकबा भइले कर कला सिकबा देवरा ई ढोढ़ी के सिकबा कि भइल अजगर रहे